त कोने चोराय होही वा? न टूरा चोराय हे, न डोकरा चोराय हे। अउ कोन आही हमर? मैं जान डरेंव, मैं जान डरेंव चोट्टी ला। ए रमेश! काय दाई, काय हो? मैं जान डरेंव रे, मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा, मैं चोट्टी पकड़ डरेंव रे। चोर ला पकड़ डरेंव, पकड़ डरेंव कहत हस दाई, कहाँ हे चोर हा कहत हस त दिखते नहीं हे। अउ कोन चोराही रे? अउ कोन चोराही? ओ संतोषी चोराय हे बेटा। सही कहिथस दाई? सही कथंव रे, हम अपन आँखी म देखेन बेटा, हम अपन आँखी म देखेन, ओ चोट्टी चोराय हे। देख दाई, ओ बिचारी ल हमर घर आए 10-15 साल हो गइस हे, अलमारी म 10 पाँच माढ़े रथे, तेला ल नइ चोराए त ओतका जड़ मंगलसूत्र ला नइ धरे दाई। ए बेटा। काय दाई? हम अपन आँखी म देखेन बेटा, उही चोराय हे, उही चोराय हे, संतोषी चोराय हे। ए रमेश। हाँ, काय दाई? तैं अभी जाके पूछ के आ ओला, अभी तुरंत तत्काल पूछ के आ। ले मैं पूछत हंव दाई। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? तैं हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हवस? काखर? खुशबू के। मैं तो नजर म नइ देखे जी, तुमन कइसे गोठियात हव? ए दाई। काय रे? वो बिचारी हा नजर में नइ देखे हों कथे त काला धरही, वो देखेच नइ हे त। ए रमेश। हाँ दाई। अगर कहूँ चोर हा चोरी करही त मैं चोरी करे हंव कहिके बताही का? हाँ, नइ तो बताए दाई। नइ बताए नहीं। नइ बताए। अगर कहूँ ओ घींव हा सोझ अंगरी म नइ निकले बेटा, हाँ, हाँ। ओ अंगरी ल टेरगा करे लगथे। सही बात हे दाई। तहाँ ले ऑटोमेटिक ओ घींव हा निकल जथे। तैं मार मार के पूछ। सही बात हे ओ दाई। चोराय हे चोट्टी हा। बिल्कुल चोराय हे दाई। अइसे नइ बताही बेटा। हाँ। पानी ल अइसे छितबे अउ धक्का धक, धक्का धक धुकबे। सही बात हे। खुद बताही चोट्टी हा। खुद बताही दाई। ओ बताही रे, ओ चोराय हे। ए संतोषी। काय हे स्वामी? तोला आखिरी बार मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। आखिरी बार? हाँ। आखिरी बार की बात कर दे स्वामी, मैं धरेच नइ हंव त का ये खैरबना ले चोरी करके ला के दे देहूं स्वामी? देख संतोषी, तिही केहेस, जा ला ले स्वामी, आज ओखर पीछू में महूं ह तरहूं केहेस, तोर बात ला मान के मैं लाएंव, आज ओतका जड़ मंगलसूत्र ल धर के तेहा नइ धरे हों स्वामी कहा। नइ धरे हों स्वामी। प्रेम से मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। ते प्रेम के साथ किथस स्वामी, ते कइसनो मार पीट के नहीं ते कुछ भी कर दे, लेकिन तुरंत ए मेर खन के बिगड़िया। ए गुस्सा मत दिला संतोषी, जइसे आहे हत्यारिन, तइसे मोर घर ले तैं हा। मोला ते मारहू त निकलही कि कहत होबे स्वामी। आज ए घर ले मोर बाप ह वचन दे के गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। देख हत्यारिन चंडालिन, तोला चुरवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी, बाकी मोर सामने देखाना बेकार हे। अइसन मत कर स्वामी, बर तोर 10 इंगरी के बिनती हे स्वामी। नहीं, नहीं, चले जाओ, मोर नजर से दूर हो जा। राखी ल राजा मोला, राखी लेना हो, राखी लेना स्वामी, राखी लेना हो, राखी लेना स्वामी मोला, राखी लेना हो, राखी लेना राजा मोला, राखी लेना हो। गलती हो गे हे, तेन म तैं मोला मारत पीटत हस? गलती तो बहुत जड़ करे हस संतोषी, कि मोर मेर तोला रखे के जगह नहीं हे। कहत हवे ते रोहूं गोहराहूं त ए मोला रख लिही कहिके, ओ भूल जा। काबर ते अतका जड़ गलती करे कि मोर मेर रखे के जगह नहीं हे। जइसे आए हस भाई, तइसे तैं हा मोर घर ले जा। हे भगवान, ये दुनिया में तो मोला मर जाना ठीक हे भगवान, लेकिन ये तो शकल देखाना धिक्कार हे, धिक्कार हे। आज तो धरती में पैदा भी देस भगवान, ये अभागिन के गोद में झन बच्चा भी दे देतेस। आज ये दुनिया के सुने ला नहीं मिलतिस, नहीं मिलतिस। अइसे का परीक्षा लेवत हस भगवान? मैं अपन चोला ला लेके कहाँ परदेस हूँ, मैं कहाँ जाऊँ भगवान? हे काबरी तई तिरिया के ए दुनिया में लड़की के जन्म काबर देस भगवान? आज लड़की के जन्म दे के बच्चा, आज मोर कोख में एक झन बच्चा के जन्म दे दे भगवान। भगवान, मैं अइसे का कमा के आए हंव दाई, मैं का दुख ल भोगत हंव दाई। आज ये दुनिया में बेटी के जन्म तो दे दे भगवान। आज ये कोख में एक झन बच्चा के जन्म दे देते दाई। मैं कहाँ जाके अपने चोला ला भर देता दाई। तिरिया के जनम। काबर रोवत हस संतोषी? आज तोर बेटा मोला मार के निकालत रिहिस हे बाबू, त मैं रोवत हंव। रमेश बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे, अउ 10 साल के बाद में दुख के सिवाय सुख ल नी जानिस। अतका दुख ल रहे भोग के बावजूद में घर के काम ल करत हवे, पर भी ये डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी ह चेथी डहर गे हवे। वाह रे अभागिन, अतका दुख ल रहे के बावजूद में तोला दुख ऊपर दुख दोहरात हे बेटी। हाँ बाबू। सुनत हस संतोषी? का ये बाबू? तोला ये घर में दुख के सिवाय सुख नहीं मिले बेटी। वो तो सही बात हे बाबू। एखर ले तैं ह तोर बाबू घर तोला अमरा देथंव बेटी। अरे जादा नहीं, तोर बाबू घर तैं अपन सुरता के 2 दिन तैं सुख के पसिया ल तहूं पी लेबे बेटी। अइसे कहिथस बाबू? हाँ बेटी। आज कखरो घर ह बिना दुख के सुख नहीं होय बाबू। वहां तक तो ठीक हे बेटी। मैं दुख नहीं भोगूं, पर के घर ह देख बाबू, अपन कइसे जल्दी होही बाबू? वाह रे संतोषी बेटी, अरे तोरे जइसे हमर गांव के बहू बेटी मन देख के तोरे जइसे अपन दिमाग वाले रहितिस ना, आज हमर भारत देश नहीं बिगड़तिस बेटी। हाँ, तोर सोच अउ ओकर सोच आसमान के फरक हे बेटी। मैं अतका पर सोच वाले बेटी, आज तैं मोर बहू नोहस, मोर बेटी अस तैं ह संतोषी। का होही बाबू, आज तो चिरई असन तो खोंधरा ला बनाए रहिथेस बाबू। आज चिरई असन के खोंधरा ला तो नहीं उजाड़ सके बाबू, लेकिन आज ये संतोषी तोर घर ले बेघर भी हो। नहीं बेटी, अरे मानबे त महूं तोर बाप हंव संतोषी। हाँ बाबू। तोर बाप के कहना ले एक बार मान जा बेटी। अरे मोर घर में रहिबे त उहीच बात हे, तोर बाप घर रहिबे त उहीच बात हे। तोर बाप घर में सदा दिन भर तोला भेजत नहीं हंव बेटी, जादा नहीं त 2 दिन रहिबे। अरे 2 दिन में सुख के पसिया ल तहूं पी लेबे बेटी, मैं ह तोर बाप घर तोला पहुंचाए बर जाहूं। का होही बाबू, चल देबे संग म त चल देहूं। ले तोला पहुंचा के आ जाथंव बेटी। चल जाबो बाबू। हाँ बेटी। कोने बाजहूँ मैं तोर कोन बसुरिया। वाह रे अभागी। सुर बाजहूँ मैं तोर बसुरिया। आज एक करम के लेखा नहीं करे बाबू। वो तो सही बात है संतोषी। सुने ले ता लाई जाते मोरे गाँव तरिहा। कोनी सुर बाजहूँ मैं तो धुनी ही बसुरिया। कोनी सुर बाजहूँ मैं तो धुनी ही बसुरिया। बाबू। हाँ संतोषी। ते कइसे इही में रुक गेस बाबू, हमर तो गाँव अभी बहुत धुरिहा बाचे हे बाबू। सुनत हस बेटी? हाँ। आए बर लकठा में आगे हवन। हाँ बाबू। एदे पहाड़ी के ओ पार जाबे, मेड़ो ले नहागबे। हाँ बाबू। ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ। इही में ले ते जा बेटी। अइसे बाबू? हाँ, ते आज संतोषी। इही बात ला कहे रहितेस बाबू, आज मैं तोर संग में नइ आ रतेंव बाबू। देख तो आज बेटी। वही दुख बनेच हे बाबू। सुनत हस संतोषी? हाँ बाबू। समधी महाराज ह मोर घर में गे रिहिसे बेटी। समधी महाराज ला मैं वचन दे रहे हंव। समधी महाराज, तोर बेटी भर का जही, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजत हंव, अइसे कहिके। आज मैं अपन समधी महाराज करन जाहूं संतोषी। मैं समधी करन सकल देखाय काबिल नहीं हंव। ओ हो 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 हो। इही में ले जा बेटी। जा संतोषी। नहीं बाबू। नहीं बेटी। पंछी उड़थे अगास। अरे, कैसे करे बेटी? करथे विधि छावा। हाँ बेटी। धरती मा आए बिना दाना पानी, पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। सही बात है संतोषी। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। हे भगवान, आज देख तो मोला आधा बिचन में आके, आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ल मानत रहे, तेन देख ले आज मोला कइसे आधा बिचन में छोड़ के। हे भगवान, आज इही समय में रहितेस दाई, आज ये संतोषी के गोहार ला सुन के दौड़त आ जाते दाई, मोर बेटी ला दुख परे हे कहिके दाई। आज मैं ये दुख ला कहाँ लेके परदेसा भगवान, मैं काकर डेरी, काकर दुआरी में भीख मांग के जियत हंव। मोला तो बस चला ठीक है, लेकिन दुनिया में सकल देखा कौड़ी कौड़ी जोरे सुवना, कोंदरा बम्माये, कोंदरा ला काबर छोड़ ले जोरे। हे भगवान। खोंधरा बनाए। खोंधरा बना रहे थे, तेला। खोंधरा ला। नहीं तो जा सके दाई। आज तक कहाँ भटके? अहो मोरे सुवना खोंधरा ला काबर उजराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना खोंधरा बनाए। दाई, आज ये दुनिया भर रहते दाई, मैं तोला खोजत चल देते दाई। अहो मोरे सुवना। आज ये अभागी ला दुख ला भोगे बर काबर छोड़ के चल दे दाई। दाई। मैं अभागी छोड़ के काबर चल दे दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला बैरी बना के कहाँ उड़ा गे दाई, ए दाई। तैं कहाँ उड़ा गे उड़ा के चल दे दाई। ये जिनगी ला बैरी बना के दाई। कहाँ लुका गए वो। मैं आज काकर दुआरी में कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे चंदा। पिंजरा ला बैरी बना के कहाँ लुका गए? तैं कहाँ उड़ा गे रे मैना, ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गए? दाई। दाई, मैं कहाँ जाके दाई? दुधवा पिया के पोसले, दुधवा पिया के पोसले, जिहाँ चारों धार। माई जैसन हो, माई जैसन हो, जेखर दुनिया में ना। माई जैसन हो, दाई जैसन हो, जेखर दुनिया में ना। दाई जैसन हो, जेखर दुनिया में ना। हे बाबू, बाबू नहीं सुनस का गो? हे बाबू। हमर घर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, 2 दिन ह, 4 दिन ह कटही, तेखर बाद मोर बेटी अउ दमांद ल भेजहूं कहिके मोर समधी महाराज केहे रिहिसे। लगथे मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुवारी पार मोर लइका मन ल। बाबू गो। संतोषी, कइसे दुवारी में अकेल्ला हस बेटा? मैं एके झन नइ आहूं त कोन ल लाहूं बाबू? अरे, ए पारा। संतोषी। का हे बाबू? दमांद नजर नइ आत हे बेटा। काबर? मोर समधी महाराज केहे रिहिसे, दुए दिन के बाद म तोर बेटी भर ह का जाही समधी महाराज। भाई, 2 दिन के बाद म मोर लइका ह तोर घर तक के जाही छोड़े ल केहे रिहिसे। आज पता हे संतोषी बेटा, मैं 2 दिन के दिन ला 2 साल के बराबर काटे हों तुंहर वियोग म बेटा। कहाँ हे मोर दमांद, नइ दिखत हे। कहाँ के? जल्दी बता, मोर दमांद कहाँ हे? कहाँ के दमांद ला पाबे बाबू? आज ये दमांद सा रेंगे बर ए अभागी तोर बेटी ह करम में नइ कमा हे बाबू। साफ साफ बता बेटा, ते रोवत काबर हस? दमांद कहाँ हे? आज जतका के घर म नइ गेस बाबू, आज तोर बाप ला मंगलसूत्र ला चोरा के दे हस कि मोला मार के ली का? देख संतोषी, बहाना मत बना बेटा। आज तोला मारपीट के निकालना रहितिस, हाँ बाबू। त आज 10-10 साल ले अपन घर में छत्र छाया तोला नसीब नइ होतिस। अउ आज तैं कहिथस, दमांद तोर नसीब में नहीं कहिथस, ये बात तोला शोभा नहीं देथे संतोषी। देख तो बाबू। तैं एक बात बता, तैं अकेल्ला हस? हाँ बाबू, मोर ससुर ह आधा बीच लेमरा के चल दिसे बाबू। देवता जइसे मोर समधी महाराज ऊपर अइसे झूठा इल्जाम मत लगा। नहीं लगांव बाबू। अरे तोला शर्म आथे? आधा बीच ले कहूँ तोर ससुर तोला छोड़ के जाही। मोर समधी महाराज जब तोला छोड़े बर आतिस त मोर घर तक के आतिस। अइसे नहीं हो सके। आज चल घर तक के बाबू, मैं तोर बाप के आगू में कइसे सकल देखाहूँ बेटी, नहीं जांव कहि दिस बाबू। नहीं, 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 अइसे नहीं हो सके। तैं वो घर ले ना, तोर ससुर तोला अमराय बर नहीं आय रिहिसे, तैं वो तोर घर ले छोड़ के भाग के आय हस। नहीं आय हंव बाबू। अउ तैं, मैं तोला बोले रहे हंव, तोर घर ले तोर लाश भले निकल जाय, लेकिन ये अभागा बाप के दुआरी में कभी भूल के पाँव मत रखबे कहे रहे हंव। अउ उही काम आज तैं करे हस, मैं तोला कभी माफ नहीं करों संतोषी। नहीं बाबू, माफ तैं जइसे आय हस तोर घर ले मुड़ जा। नहीं जांव बाबू। तोला जाना पड़ही। तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं हे। नहीं बाबू, ओतका बर तोर से मोर 10 अंगरी के नहीं, तैं मोर पाँव मत पर, पाँव परना हे त तो जाके तोर ससुर जी के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, जेन तोला दुख सुख में साथ निभाही, हर पल तोर साथ निभाने वाला तोर जावा जोड़ी के पाँव पर, उही में तोर भलाई हे। नहीं बाबू। तैं लहुट जा संतोषी, अभी भी कहत हंव तैं लहुट जा, तैं जा। भगवान, आज बाप के, आज ससुर के घर में धरती पाँव मड़ाय बर नहीं मिलिस त नहीं मिलिस, आज बाप के घर में नहीं मिलिस। सही में मोला मर जाना ठीक हे बाबू, लेकिन तोर आगू में सकल देखाना बे। हाँ, मर जा, मर जा, लेकिन बाप के घर नहीं, तोर ससुरार में जाके मर। अरे, तैं तोर ससुरार में फांसी भी लगाबे तो फांसी के डोरी निकाले के हिम्मत हे, लेकिन तैं मोर घर में भाग के आय हस, मैं तो का, मैं तो का, भगवान भी माफ नहीं करे। नहीं। तैं जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले। कोई मतलब नहीं संतोषी, जा वापस जा। आंचल में छुपा ले, तोर सिवा कोई नहीं, बाबू तोर सिवा कोई, ये दुनिया में तोर सिवा कोई नहीं बाबू। भूल जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले, बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले। ले जा, तोर ससुरार जा। तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई। ए संतोषी, तोर ये रामायण कथा मैं ह ना नहीं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू? हाँ, तैं जा। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। मैं तो समझहूँ, आज ये संसार में मोर एक झन संतोषी नाम के बेटी रहिसे, ओला मैं यही धरती के अंगत लगा देंव। अच्छा कहत हस बाबू। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। जेन दिन मोर दाई के अर्थी ल लेगेस बाबू, जेन दिन मोर दाई के चिता ल जलाएस बाबू, ओ दिन ये संतोषी अभागिन के चिता ल जला देतेस बाबू। सही में दुनिया में देखे बर मैं तो झूठ नहीं बोलत हंव भगवान। ये चार समाज हे, गजानन स्वामी के आगू में कहत हंव बाबू, अगर कहूँ झूठ बोलत हंव बाबू, तो कसम बाबू। संतोषी। का हे बाबू? तैं सच बोलत हस बेटा। ये तो मोर दिल नहीं कहत रहिस हे, मोर आत्मा नहीं कहत रहिस हे। मैं ऊपरछवा तोला गाली देत रहेंव बेटा, मोला विश्वास हे। जेन लइका वो घर में 10 साल ले दुख सुख ला भोग के अपन जीवन यापन करत रहिस हे, आज मोर दुलौरिन आँखी कस काजर बेटी आज झूठ नहीं बोल सकस बेटा। काय हे बाबू? मैं एखर सेती तोला गाली देंव बेटी। बाप के कहना ल मानही तो जाके दोबारा तोर घर ह बन जही के। क्षमा चाहत हंव बेटी, हाथ जोड़ के। नहीं बाबू। लेकिन आज बेटा, तोर औलाद हरों बाबू, ते काबर नीचे करथस बाबू? हाँ बेटी, वाह भगवान, आज मोर बेटी के गोद में एक झन लइका रहितिस, त आज रखती अउ बांझ कहे ला नहीं सुनतिस। आज मोर बेटी के आंचल में एक झन संतान ह रहितिस, त आज घर ले बेघर नहीं होतिस। वास्तव में बेटी, हाँ बाबू। नारी मन के, स्त्री मन के कोनो मेर घर नहीं हे। हाँ बाबू। कइसे गढ़ना गढ़े हस विधाता, तोर तो लीला ही अपरंपार हे। ए धरती में तोर कोई नहीं पइस पार ला। हम हाड़ मांस के बने माटी के काया, तोर का बखान करे गजानन जी। आज मोर बेटी ले एक झन लइका दे देतेस, त आज एकर घर उजरे ले बांच जतिस। आज महतारी के सुख नहीं पाइस त नहीं पाइस गजानन जी। आज एक झन खोरवा लंगड़ा लइका के सुख ला नहीं देखिस मोर बेटी ह। तोर कइसन लीला अपरंपार हे भगवान। बाबू। बेटी। आज माटी ढेला के होतेस बाबू, कहि देते बाबू, जा त बाबू मोर बर एक झन बच्चा तो ला दे कहि देते बाबू। हाँ बेटा। मैं तोला कहाँ ले तोर नसीब में वहू नहीं हे। आज कुम्हार भैया ला ओखर पाँव तरी जाके गिर जाते कुम्हार भैया, साक्षात गणेश भगवान ला बनाए हस, साक्षात जियत हे तइसे दुर्गा मैया ला बनात हस, बना के दे दे कहिते, दे तो दिही, लेकिन पानी ह गिरही त वो लइका तो गुंगुर जाही ना बेटी। ओला ते कहाँ ले लइका ला के देवँव मैं बेटा? देख तो बाबू, बनाए बर तो बना दे, लेकिन ओमे जी तो डाले त बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी, आज भगवान के घर अंधेर हे, देर नहीं हे बेटा। हाँ बाबू। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। हमर करम कइसे हे बाप बेटी के बाबू? हमर करम के लिखना लिखाय हे तेला हम नहीं भोगबो, दूसर थोरे भोगही ना बेटा। हाँ बाबू। तैं सोच मत संतोषी, मोर आँखी कस काजर दुलौरिन बेटी, ए संसार म तहीं तो हस, तोरे सेती तो ये अभागा बाप ह जियत हे। तोर ससुरार के मन तोला बांझ कहि दिस त का होगे? हाँ बाबू। अमृत समझ के पी ले बेटा। माटी ला छोड़ी कहाँ जाना बेटा? का हे बाबू? पापा ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे हंडा, माटी के करजा चुकाना। हाँ रे लाला, माटी के करजा चुकाना। ओ, ओ, हो, हो। आ, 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 हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। हो, हो, हो। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। बेटी। काय बाबू? बंधना झन छूटे वो बेटी हो। हाँ बाबू। बंधना झन छूटे वो बेटी, जोड़ी झन छूटे वो दाई, भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ, हाँ रे लाला, भुइयां के करजा चुका। हाँ, हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ, हाँ रे लाला, पापा के करजा चुकाना। बेटा, आज गांव गांव म लक्ष्मी ल रखे रहिथे, गरुवा गाय ल रखे रहिथे। हाँ, बाबू। जब समय आथे, दिन आथे, त राउत ह चराव नहीं कहिके अड़ देथे। हाँ, बाबू। कई ठन गांव चरावय घले नहीं। हाँ, बाबू। त गरुवा ल कोनो मेर के फेंक तो नहीं देना बेटा। नहीं, बाबू। गोसइया छ राखथे। हाँ, बाबू। आज ये पापा जिंदाबाद हे बेटा। का होही बाबू? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करमों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल करमों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी।